आहा कितना सुंदर सुंदर बनाई ना, इतना टेस्टी बन रहा हमारा हाथ के मोची फुलावरा ना कि गांव घर तक खा के यादे करला। हमार भतीजा कहेला ए फुआ तोरा गांव जब हम आई हमरा के मुर्गा मछली अंडा मत खिया लेकिन मोची भात जरूर खिया। आए देसीला एकदम चना अपना घरे पीसनी है, पीस के बेसन के आ बनाओ तनी बेरा मोची फुलावरा भात आ सब्जी खाई तो याद करी कि हाँ तो फुआ के हाथ के मोची एक पीस बन रहे एकदम देसीला बेसन के हो। आ काहे ना खियाई अपन भतीजा के, हम जाई ना ओकरा गांव में तो हाथ पर रखेला हमार बच्चा हाथ पर। आजकल के पूछता हो अपना फुआ के, केहू पूछता लेकिन ना वैसा हम बना दिल बना के हमार भाई भतीजा हमरा के हाथ पर रखेला। अभी माई रे माई भतर काटी जम बनाई ना तब आ जाले लक्ष्मणवा बो आ जाले नजर लगा के चल जाले ओकरा घर तो कुछ मिलेला ना खाए के। आई टोक टक के चली का बनाओ तड़ू हो फिरिंगी के पतो छिनार कहीं के का बनाओ तन जन के घर बने ना तवन चीज बनाओ तनी। अरे राजा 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 करे जमे समाजा उठा ल तनी कोरा बेटाई खूबे मजा बहिया में कसी के सैया मारेला कचा कच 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 बहिया में कसी के सैया मारेला कचा कच कच कच। का बोलता रे दादी का बोलता का करैली ह जाती नुआ बाजार करे तू नुआ के भबुआ ते पागल खाना लेके चल जा तोरे का पक खाना जा। अरे सत मत निकल रे सास के नाम पर कलंक बाबू देख भाई कौन तू न खुकरंग पतो के नाम पर सास बनाते खाना पतो खा के होगती तू ना खाले बार 10 को जल्दी बना के ना देबो तो के बनाई हम जाईबो। ओ तो तू नहीं खू रखले अभी ई कवन तू का छन तू रसगुल्ला हां दो हट बनाओ तनी आज भतीजा त मोची भात फुलौड़ा ए सब्जी पत्थर काट ओ का भगवान जी जमोइबे ना कन तहरा मोछ बनेला से उको जान जाई बतावो। ए छिनारी मोची खाए वाला मोछ बा भतीजा के बिना मोछ के बका तू जाना बिना मोछ के बक्का के बा तारो से का मतलब है तोरा से का मत बोल बा बताओ ना तोरा से पूछनी ह तो हम पूछने भाई करम मुझे झूठो हम लागल बने तोरा मुंह में हम झूठो बारे हट अयो गोड़ा दाग दे ठके। अब हम बापवा के घर में बैठेलु हे को के आज बैठतलु हमार घर हम बैठब ए सावत मोए पनिया में ढकेल दे भाई दाल हरे दाल ह ए जे विवाह तहरा के तू बैठा ना तू कर कोनो गप देखा विवाह तनी कैसे की नहीं बबना बहरा बत बुआइब का हो तू चीज बड़ी है मस्त मस्त तू चीज बड़ी है मस्त तू चीज बड़ी है मस्त मस्त तू चीज बड़ी है मस्त तो मायके तोरे माइके रे छिनरी तू भी एगो खाली चीनी मुंह में रखलो चीनी वो तो है हमारा सब माइक ए तोरी के बुनिया है कि रास्ता में गोदी पानी हमागवा में पानी केना मच्छी भात बनाओ क्या रे जा देखो की हो हमार भतीजा आ गेल का ऐसे त हेलम ना देखो त रानी के देखो त ना हम ना जेबो भीख मांगा ना ना देखो त बिक महंगा हां रे सब दे चौरा के ले ले जाई तहार बस त पूरा बोरा के चावल दे देबू आलू दे सब्जी बड़ा दुनिया राजा बना तड़ू साग सब्जी इतना महंगा भइल बा ई आलू टमाटर उठा के सौद दे तड़ी भतीजा त अबे ना आई काहे से कॉलेज के फुआदा खान लेट बा बस खुलत नहीं खे ला त भीख मांगा हो सनतिया के बेटा के लिए बना ली अब गर्मी गरम आई भतीजा एकदम परोस देम खा के एकदम टना टन हो जाई नीक ना बा हो मुर्गा मछली नहीं खे जो हता ए कहो को भाई भतीजा हमके लाल परी रख दिए दीदिया हमने के मुर्गा के मुड़ा दे दिए अब बना के खियाई सब्जी फुआ भतर काटा भिख मांगा बड़ी पत्ता रुका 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 देही का रोका मरचा थू के भिख मांगा कब से जिनिस टॉप में रे रात के भीख मांगा तन लूर सौर से बोला ना अच्छा बाइन बाटे आइल बता हमारे घर रे दादी हमारे बारे घर अब चिन्हत नहीं खी हमार चिन चिन हुए घर में बानी न हां यो करे घर हां तू के लार का कटोरावा कटोरा माने भिखारी हम लागत नहीं ए हम सास नहीं करे तू भिख मांगा बारे मछली काले देबे खाती कौन? आलू भीख मांगा आलू प्याज कहिया से लहसुन मिर्चाई ले कोनो दिनमा शिकार हो जाइबा कोनो दिनमा शिकार हो जाइबा हमसे मिलबा हमार हो जाइबा कोनो दिनमा शिकार हो पैसा नहीं के तू रात ही चल जा घर के कुछ नहीं जी
हम जानते रहे कि हाई हाई नाचा तना सा दुआरी दुआरी घूम घुमा के तो ना के हाय तो ना के ले अरे ई कहा मुंह में सारा हम क्या कर हमारा उ कुल काम नहीं खे भैया तू जा सिखले बड़ जहाज जा ऐसे कर आ ये रे अच्छा तू भाग के बड़ तब उन्ने से छिनारी बुझा गए जान गई हां समझ गए नहीं ए ये कुछ हम दूर अरे बैठो रही की तू बैठा ना ए बताएंगे रंगे नाम ले ला जा आपका जा के आ जाई फुआ रे ललझरिया दुआरिया पर के रखले बड़ू फुआ के पतो हिया का हिया अभी तक हमके पते ना चलल ना हमार लाल मोची फुलावरा भात बन आ तू खाले कहल ना कि पुआ हम खाइ अच्छा फुआ ई बताओ हम तो खइबे करब मोची बरी अके तोरा घरे कैसन मेहरारू आवत तोरी सा कैसन रखल बड़ू सब चीज चले मतलब हमारा से मतलब कि कौन में गांव में के हमारा घर आइल से बैठे हम ना बोलला अरे कूलर तो की दिल बा ना इसे हवा खाए से कौन बात तू खा कैसन हवा मत खियावा के हितगन के नाच चिन्हसन समझ गेली देख बबुआ केहू हो हम तोरा बता तनी हमरा के हमर पतो त नहीं कि नहर गल बिया तोरा संग कोन हम तक के पतो तोहार रहती ना तबले तो बुझ गई रहती हम जानवे कि तोर पतो ना ही हाय फोड़ दे साफा केहू तोरा संग जुजी मार के फोड़ दे तोरा गांव घर से का मतलब बा लगाला से अरे छोड़ ना रे मार देख के जाओ तनी से तोर भतीजा कैसे आवेला बार कैसे आवेला मार अरे कौन है तू हम 3 दिन पे आए तू खाली कहो कि देख के जरता ना सब अरे बारा खबरों से चाहे बम से मिले खाती तोहरा के मन तोर से हां बारा खबरों से चाहे बम से मिले खाती तोहरा से भिखमंगा के नाम पर तो के आलू दे बानी तब वहां के घरे चोरी को खा लो दुमरौ दे पूरा मार रे रारी ए अब चोली खाई घरे के बम रख दे हम अरे आदमी के ठरे ठेका नहीं के चोली भिखमंगा ना के हम दी फुवाला धनिया आ हो तो क्या चला रे चोली में तो थोड़ी चलता ले जा चला केल में देख दे खाने अरे हम वो छुआ कुल खाई ढोली सोड़ी में के अरे साला हट अरे फुआ बता ना का सुत ठेडा फेलो जा रवि बाबुआ ओ तन फुफा हमारा बाबा के फूफा कहब छिंदरी घर में जोरे रानी तोरा के बतले नहीं कि पतो होई जोरे अब सुनत नहीं कानवा के बहिर ठेपी मारल भाई मां का तो मैहर कर बे पतो अरे हीरा मना के पतो होई बगलिया में करे आवेले रोज रोज हमरे घरवा और क्या कहूं ढोली चोली खाता इन ससुरा के बात तो हर कट्टी कैसे रात होई ठेलू हटिया दुगो बम प उड़तानी बामल के दम प दम प उड़तानी राजा छिंदरिया तना चलिए कहतनी घरवे नचनिया गला तूहू बाचल लड़ू कि तूहू नाचे लूकू हां कल छोड़ा दे व्यक्ति ने बता ये करे सिखाई दे हमार भतीजा है पूछा ला पढ़ेला कहां पांडा में मत बताई वाला बाल ये छिंदरी ये कितना शरम जदी आई है का छिपावत रहलू पांडा में पूरा पटाई वाला बल बस ऐसे लावा काहे ने घर गल हो जे चलो नहीं जो तू पटले लिखो मुखो हमें खानी दे रारी नहीं फल खा लू फल दा ऐसा बात बा पहले देख तली भर नजर इनके कि तार पत्तू कैसन उतरले बाबू ला देख पागल ही छिनरी पागल हां अरे हम दुगना के भर निकल गेल बा ओइसने पसंद कइलू टीप दे बाबू अरे इंतजार कर अरे राज रे कैसे खोले बाबू रे के को लिख दिया कहत रे जा से हटा सर हटा ना छोड़ा दे को का कर ओए देखले चार गो अरे के ले जरा तू कबर जहां के मन करता धां कबर हम ना छिका खा चल हो तो लड़का का बता के जाइए छोड़ के भाग गइल में तो गाला लगा करे के छोड़ के भाग ले परेशान हो कबर काम का बारी यार ए बबुआ जी अब बबुआ जी हो गनी अब देवर वर के नाता ना रे भर भाव भोज हो जाए के
भौजाई आ हम देवर। बबुआ जी के मन का होला? हाँ उहे उहे, अभी ठीक जगह पटाई पर। बा। पटावे के तारा का छिनार के जरूरत का बा। तू खुदे वैसन बाड़ू तो। अरे हम हूँ छिनार नारई आई देवरा छिनार कइले बा। हम हूँ छिनार नारई आई सारा बा यानी कैसे गुजारा खान पीन होत हुई रे बाबू, मार छिनार फिनार कुल उहे बा।